बाप रे बाप। हई रूबिया के घर के तो लोग बाप रे इतना न खाता एक एक करिया। हई रंजीतवा के रोहिता के जवाब बहु दादा जाना तनी राजू बाबा 10 किलो आटा सलाई 2 दिन में खा के खत्म कर देता रहा का जाने एकनी के ढीड़ हो के ढीड़ा हो छिपी ले चाट देता रहा ओहे नाई देख के हल्का मिले तारू आ छिपी तो छोड़ी हई हथबो हेंगा हेंगा चाट तरह सब बाप रे बाप। अच्छा तू बुझाला कि हई जन बाड़ी सास का जाने बेटा से के काखिया के पैदा कइले बाड़ी एकनी के ढीड़ है नइखे भर एकनी के ढीड़ में आग लागल बा तार रोहिता के रंजीतवा के तार लोग लगा होला इहे हवा से ढोड़ी उहे तो बुझाता ढोड़ी चटना तारा लोगन के ढीड़ में आग लागल बा। तू बड़ी निमन बाड़ू। एगो हमर मरद आलम जी बाप रे बाप दिन भर बेचारा टेम्पू चला के कमा के लिए आवतरन इनका लोग के ढीड़ भरे खातिर। सुन ल रूबी अभी हमरा से नइखे साहत अब तो हमारा लगा होइए के रहे। ठीक बा हमहू फोन करके बबलू जी से कहतानी जा बबलू जी से कह दो सारा कारनामा तोर हम बतावतानी। अच्छा ठीक बा हमारे एगो मरद कमाए वाला तारा सब जना के भर के खेइहे का ठीका लेके बैठल बड़े ऊ तो बड़ हम त ना बंटवारा होइए के रहिए परी हम तो चाहते बानी हम तो चाहते से तार लोग के सहते आवतानी हम अब हम ना रहम तारा लोगिन में। ठीक बा अलगा अलगा रह आई दोनों ढीड़वा सन के ले जाके अपना लगे खियावा पियावा। हम जाना तानी हम तो चाहते बानी हो जाओ कि मरद के कमाई हमर भर घर खाता कितना खइबो सर रे पूरा हमरा मरद के तो एकदम पन्नी खनी क देले बड़ा सतनी के पातर दुबरवा के तब बड़ हो त ना कमइहन भइहन बैठ के मरद के कमाई हमर घर भर खाता। बोल बोल आ कह दे बटावारा अब हमसे ना रहाता कह दे बटावारा अब हमसे ना रहाता। ए आपने सुना देली हो हाँ लेकिन ते कहां खोड़ बड़ी तोरा के पता बा। हाँ पता बा रिया फिल्म्स ह हवे राजू बाबा की टीम ह हाँ जाना तनी सब औकात से बात करी है। राजू बाबा तहर एक बॉयफ्रेंड हवन हो जाना तनी। हाँ और केहू रहे पता बा रहे लेकिन अब नहीं बा अपनो याद करी है। हाँ कले बटावारा लगाइले रे बाखारा जो लगा ले हमरा गम नहीं खे कले बटावारा लगाइले रे बाखारा हमारा से हरदम करो जानी रगरा आज देखा ना तब दूर से भागवा तो हमारा से हरदम करो जानी रगरा। अच्छा इतने ना हाँ और बाकी बा सौतीन के इतना बढ़ चढ़ के बोला तारी कि पूरा चूल्हा चौकी करम हम बेला ना चलाई हम आ गुबुर गुबुरी खई है बाप रे बाप काहे ना खाइम इतना अपने आप के महारानी समझ तारू का ये रूबी भैया हई जितना समझ तारू उतना बाड़ू ना तू तारा से निमने रुवानी। अच्छा चूल्हा चौकी करी हम तू बैठ के खाली। अच्छा हम नौकरानी तू महारानी बुझाली भइल बड़ू बड़ा महारानी तो हम है लेकिन तू नौकरानी एकदम लागत तारू। एक जनी आई रहली रानू मंडल जंग भिखवा उमा के वायरल हो गई ओही में पहले इहो दिल्ली में कूड़ा कपड़ा फेंकत रहलखियो आया जब मनी से करे के सुर दे देले मनी
रस पिया के तो एक बार अपने आप के बनत या महारानी आइल बाड़ू दिल्ली में चूल्हा हम सहारा से चौकी कोरी हम तू बैठ के खाली मनो का रानी तू महारानी बुझाली अब काहे कहाला पाए तो न भभता काहे भभता हो काहे ना भभाई रे अब काहे कहाला पाए तो न भभता आ कदे बटावारा अच्छा। हमसे ना हो जाई। कदे बटावारा हमसे ना सहता सब तहार निकलवाई घबरा मत ओहो वाह ओहो ए का रे खाली रगड़ा करेली जान के अच्छा आ तोरा कीमत मुझे की डर जाए डरेली तो ते शुरू से हमरा आ से तोहरो से कम काम ना करिले का करेली सु हमू हम चाहते बानी कि बांट ले आरन धीरो जी बा। करे तू कितना करेलू कितना छाटल छिनार हौ तू विवेक जी ठीक लिखले हवन का लिखले हवा हो तोहरा से काम हम नाही करिले बड़ा करेलू सब जाना तनी काहे नाही कहली कि तोहरा से जरिले बड़ा सुनर मर रही से ए तोहरा से काम हमहू नाही हां हां करिले जाना तनी काहे नाही कहली कि तोहरा से जरिले रूबी विवेक के देखाओ जानी ना खरा ढेर गोल मत दे मत रूबी विवेक के देखाओ जानी ना खरा कले बटावारा अब हमसे ना सहाता कले बटावारा अब हमसे जन रहता जो कले जो हमहू चाहता नहीं कि बांट ले हां जो बांट ले जो हाँ। ते ढेर दिन तनी के हमर खा लेला सन हमर मरद के कमाई आवे दराजू अब बाबा तनी के खाना ना तनी के गुह आवे दा मिली ससुर जी गुह के। इहो जान ले फरिया जाई जो फरिया ली ठीक निकल फरिया ली है